नमस्कार साथियों, जय हिंद, वंदे मातरम। आप देख रहे हो मारवाड़ी न्यूज, मैं आपरा ओम दहिया। बिल्कुल टीकमचंद हत्याकांड आहोर रो मामलो है। वण मामला ने 2 साल हुई पे, 2 साल रे माई भी अजे एक आरोपी, बे आरोपी नी पकड़णा है। बिल्कुल, मैं बात थी परिवार पूरा आक्रोशित है और 2 साल रे माय हमें वही साल पूरा वेवा ने तो अणा परिवार थी मैं बातचीत करूँ, का मामलो, पूरो मामलो का तो। 8 बजे बुलावे, फोन करने बुलावे ले जाया है। 8 बजे रा क्या सुबह आवी क्या, सुबह आया नी है। मैं तो एक्सीडेंट रे से हमला नी लाई। जी, जी। ले बागली रोड माथे नाकिया ले जाई, जी, जी। मारे। जी। वो अतरो दे गयो, जो दे गयो ने जटापोटी मन तो पासो पड़ उतरी कोनी। और थोड़ा जाड़ो थोड़ा बेटा मैं जटी जाए जटी मैं हैंग ती दीदा, गैप दीदा रा, बीजो मारा अजे पड़ उतर वियो कोनी है। पुलिस वाला खोलन का कहे, कोई बात नहीं? नहीं कहता। वेरे पुलिस वाला तो माले कोई कहते कोनी, क्या चल रही है, काम चल रही है। तो चले कोई, मैं जाई नी पता फाइल खोलाई, फोन मारा ले गयोड़ा। आज 2 साल विया, 12 महीना थी, तो फोन माने दीदा नी, मारा आज फोन वणो पाड़े। माने कोई बतावता नी, हाथ भी दूजा। चले रिया, चले रिया। एक चीज और ठानी पड़ी है कि एम तो एमी जो घटना हुई है, उन्होंने सरकार मुआवजे भी दिए, उन्होंने पीआ भी दे दिया, सरकारी नौकरी दी है। पीआ बीजा कोई नी जोईता, मारे तो एक सुराग जोईजे रियो है। मान तो काला घटना कीधी वे मनक जोईजे मारे तो। पछे मैं वाला छेटी उड़ा रहा, नी तो डर पो नी रहे मने। मन बात में कम से कम कतरो टाइम हुयो? 2 साल विया, 12 महीना थी, 11 तारीख रा। 11 तारीख। हाँ। दिसंबर महीना 2020, वण बात ने लेन आज 2 साल वेवा ने, 2 साल आज देख लिया। 12 तारीख रा, 12 महीना रा। जी, जी, जी। 11 तारीख रा बराबर विया। माने लाश मळी 11 तारीख री। जी, जी। बीजे माने धके कोई सुराग मळ्यो ही नी। धके जावा रो कियो, धके कोई जावा मतलब ये मीन निवोड़ो करो। तो आहोर वाला थोड़ा मन जवाब दीदो नी, निवोड़ो दीदो नी। आओ अन जाओ, आओ अन जाओ, चले काम के चले। 10 महीना फाइल बंद परी करी। पछे पाछी भी जाई नी खोलाई। जी, जी। जरे वा पाछो हाले रियो काम तो ठेठ में जोधपुर गया, हैंग आया जलो मंत्री ने हैंग में पेपर दीदा। 7 हजार घरे गया मैं। जी, जी। बीजे मारे कोई अजी मतलब नी रही नी है। हमें आप इतने अतरा हो, तो थाने सरकार करना ही चाहिए, गरीबों रा साथ। एक चीज मारी आगे तो, अते जो ऊपरे तो मंत्री आवे, मने कहे कि मंत्री रा मोटा हाथ हुए। सब रे हाँ, वो भी दीदा, गैप दीदा है, हमारे पेपर दे रहे। तो ही मन तो कोनी मळ्यो। वला पाड़े मने आज सबूत नी मळ्यो। हमें मैं जाइन आया, वे कार्रवाई करे दिया है। पुलिस वाला आपरी गवाही लेगी जी, का का कियो? पुलिस वाला मने का कहे थे का कीधो, कटे किया, मैं के मानता टाइम टेबल वो है, सको टाइम टेबल दे दो रो। तो मने हवारा ठा पड़ियो, वही मारे बेटो हावरा वो आवी ने बड़ा के उठाड़िया से तो मने ठा पड़ियो। जी, जी। वो है मारे पाड़े गैप बीजो कोई कोनी। 8 बजे रे तो गियो रे, हवारा कियो के हवारा आवो। जी। ने वो अतरे में सब देखे दी देखियो। एक चीज आवत आवत सरकार हबरी में भी आ भी खबर हबरी कि आप लोगों ने, पुलिस वाला ने सब सबूत भी कह रिया, सब कुछ कह रिया, उन्हें बावजूद भी मतलब यो खुलासा नहीं करे पुलिस। खुलासा नहीं करता है, खुलासा तो करता ही कोनी है। मारे कने आवे बयान लेवा ने, मैं के मारे पाड़े हमें मतलब नहीं है। जी। बाहर पकड़ो जाओ थी, हमारी आया था जरा वणा ने एक स्केन में लिया, मो पाड़े वही से बीजो कोई कोई संबंध। मो तो 15 साल री मोसा बैठी पग भागोड़ी, जी। गोड़ा दुखे जको, मैं गी कोनी। मैं आदमी के फोन रे बुलाए गियो। जी, जी। रोज जाए, जाए, आप ही विश्वास हो राखियो, मारो वारो थोड़ी विश्वास राखियो। परिवार में कतरा सदस्य हो, कतरा जणा परिवार में आपरे घरे? मारा तो ये पोस है। जी। सौ जणा है, तीन, बे पोतरा, एक बेटो, ने बे बेटियों, एक बीजनी ने एक मुँह, ये हात परिवार है अभी तो। और देखे मारो कोई है नहीं, तो दूजा कोर्ट कचेरी रो मोटो केस हाले, वणी कुण हैंडल करे, कुण कोई जानकारी बीजी? कोई नहीं करे, मैं करे रही हूँ थोड़ा। मारे कोई कोनी सबूत लारे। धके तो दौड़वा वाला एक ही कोनी। आपने लागे कि सरकार में राम वापरी को? हमें मने रोब कोट आवे, काले वापरी आवे, जाड़े का वो विश्वास आवे है कि दौड़े रिया है, जरे जोधपुर गया कोर्ट में। 2 साल रे मायते जवाब देता नहीं, हमें का उम्मीद लागे, 1 साल पूरा होवा ने। तो आवे पूरो वियो रो, तो कोर्ट में हमें 15-15 दिन धके पे ठेले, जालोर वाला पुलिस वाला ठेले, कि वने 15 दिन री म्याद दो। तो वे हाई कोर्ट वाला वे लाई 15 दिन री म्याद दीदी। शुरू पहली हात दाड़ा री मांगी के मने दाना लाइन। जी, जी। तो पुलिस वाला दौड़े रिया जी मळ्यो नहीं है। अब कोर्ट वाला रा काई यही पे हिसाब है। और जाई जाई कोर्ट में नहीं पहुंची। कोर्ट में जाई नहीं के नहीं। जरा वने के पूरी सारी कार्रवाई गई। तो आने ने के जोधपुर जालोर वाला पुलिस वाला तो है हमें दौड़े रिया है। अब करी जल माथे ठा पड़ी। 15 दाड़ा रे कियो, 5 दाड़ा बाकी रिया है। आपने लागे तो दबाव से कम नहीं है? ओ दबाव ही है, मतलब विचार आवे कि दबाव ही। कोई परो दबावी तो काटा बतो। समाज वाला भी मोटा लोग बैठा है, और भी लोग है, वणन का कहणो चाहो? पे वो मामलो आपणे समाज में जो रे, बीजा लोगों ने का कहणो चाहो? बीजा लोग तो अब कटे और कार्रवाई तो नहीं करता। मारा सोरा रे माथे माने फको वियो। अण टाइप की एक घटना है, वण घटना रे माय पे एक सीधो जाहिर करो को मारवाड़ी चैनल रे तमाम जिते भी समाज बंधु देखे, राजपुरोहित समाज थी जुड़ियोड़ा या सतीशी कौम थी जो भी लोग जुड़िया, वणा थी हाथ जोड़ी निवेदन है कि एरा एरा मामला जालोर रे माय नी, बल्कि पूरा राजस्थान में घणा पड़िया है। और मामला ने खुलासो करवा रे वास्ते ओपे दबाव सरकार रे माथे, अधिकारियों माथे, मोटा मोटा मंत्रियों रे माथे दबाव नी घालियो तो एरा मामला दबता कोई टाइम नी लागे। आप लोगों ने ध्यान राखणो कि एरा मामला अगर आपरे गांव में है और आप चुपचाप बैठा हो तो आप सबसे बड़ी कमजोरी आपरी है।